जइसे मैं बस्तर के रहवइया, बस्तर के रग रग कण कण से मैं वाकिफ हूँ। बस्तर के बारे में जितना वर्णन किया जाए उतना ही कम है। जैसे सुकमा से लेकर कांकेर तक है बसा नैसर्गिक क्षेत्र, जहाँ इंद्रावती की कलकल धारा, माँ दंतेश्वरी की पावन भूमि, सब कुछ मिलेगा इस नैसर्गिक घर में। कुछ दिन तो गुजारिए बस्तर। जय जोहार, मैं विजय कौशल, पीके स्टूडियो के हमर प्रकाश भाई, जो छत्तीसगढ़ के स्थानीय कलाकार और वैसे प्रतिभावान कलाकार ला उठाए के बीड़ा ले हे, बहुत ही सराहनीय हे। एकर माध्यम से न केवल छत्तीसगढ़ के कलाकार ला आगे बढ़े के मौका मिलही, अपितु वो छत्तीसगढ़ के साथ साथ देश में भी अपन नाम ला रोशन कर सके, अपन कला ला पीके स्टूडियो के सीजी मंच के माध्यम से प्रदर्शित करे, ताकि जन जन तक ओकर प्रतिभा लोगन तक पहुँचे। धन्यवाद।